मैं तोला अपन छोटे भाई कहे रे। हाँ भाई। तेही मोर बचपन के संगवारी अउ तेही मोर छोटे भाई रे पूरनलाल। ते मोला छोड़ के मत जा मोर भाई। भाई। हाँ भाई। मोला जाए ला तो पड़ही भाई। नहीं भाई, मोला छोड़ के मत जा मोर भाई। भाई दिलीप। हाँ भाई। मोर जाए के बाद माँ अउ बाबूजी के ख्याल रखबे भाई। ये कैसे बात करथस पूरनलाल? माँ अउ बाबूजी ऊपर कोई प्रकार के विपत्ति झन आए। भाई वीरेंद्र, मोर जाए के बाद कहीं ते अपन ये लड़का कोनो भाई ला भुला तो नहीं जाबे। का बात करथस भाई? मैं तोला कैसे भूल सकथों रे? यदि तोला छोटे से भी चोट लग जाथे, तो आज मोला बहुत तकलीफ होथे रे। फिर तो ते मोला छोड़ के जाए के बात करथस मोर भाई। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी छलके तो दिल मेरा रोता है। भाई भाई में अक्सर ये होता है, ये होता है। भाई भाई में अक्सर ये होता है, ये होता है। मोर सुरता कर लेबे भाई। मोला छोड़ के मत जा मोर भाई। भाई। हाँ, मोर बेटा। जावत हों दाई। मत जा मोर भाई। ये घर ला छोड़ के। नहीं बेटा। जावत हों दाई मैं, ये घर ला छोड़ के। जावत हों दाई मैं, ये घर ला छोड़ के। जावत हों दाई मैं, ये घर ला छोड़ के। दाई ददा भाई बहिनी, दाई ददा भाई बहिनी, आजा भाई, बच्चा भाई, आजा भाई। मोला बेटा कहिके बुला, मोला कोरा मा अपन खेलाबे, मोला बेटा कहिके बुला, मोला कोरा मा अपन खेलाबे। कइसे सुताहूँ दाई हो, दो बूंद लहू के लगा ला, दो बूंद लहू के लगा ला। दूध पिए हों दाई, तोर चिथन के, आठवां दुर्गा माता, मोला बचपन के, आथे वो सुरता माता, मोला बचपन के, कइसे छुटाहूँ दाई हो, दो बूंद लगाना, दू बूंद लहू के तोर लगाना। जा तो भाई। मत जा दलाल। मैं कोन ला देख के ये करना छोड़ के, दावत हो ताई, ये करना छोड़ के, दावत हो ताई, ये करना छोड़ के, दावत हो ताई। कचरा तो छोड़। मोर बेटा, तैं कहाँ जाबे दलाल? उठो वीरेन के माँ, चल उठो। ले चुप हो। का ओ लइका बर मोला मया नइ होही वो? अरे अभी रिस रिस में निकल गे हे, घूम फिर ले दू चार दिन में तहन आ जाही वो। अभी हमर बेटा वीरेन हे, इही ला पढ़ाबो लिखाबो, अउ इही ला हमर बुढ़ापा के सहारा बनाबो वो। बेटा वीरेन। हाँ बाबूजी। अब आगे तोर का विचार हे गा? बाबूजी। हाँ। मैं तो बहुत पढ़ना लिखना चाहत रहेंव बाबूजी। हाँ। लेकिन आपके मर्जी बाबूजी, आप जो भी बात ला बोलो, मैं आपकी बात ला इनकार कैसे कर सकता हूँ बाबूजी? बहुत बढ़िया बेटा वीरेन, अब तो तोर इहाँ पढ़ाई पूरा होगे बेटा, अब तैं कॉलेज करे बर कहाँ जाबे गा? बाबूजी। हाँ। यदि आप मोला कॉलेज कराना चाहत हो ना बाबूजी, हाँ बेटा। तो मैं कॉलेज करे बर नागपुर शहर जाहूँ बाबूजी। नहीं बेटा, मैं तोला पढ़े लिखे बर मैं नागपुर शहर नहीं जान देंव मोर बेटा। आज तोर छोटे भाई ये घर दुआर ला छोड़ के निकल गे बेटा। आज ये घर दुआर ला छोड़ के तैं निकल जाबे गा। मैं ये घर में कोन ला देख के रहूं बेटा, तैं मत जा बेटा, तैं मत जा मोर बेटा। वाह, माँ हो तो तोर जइसे सबके माँ तो ये कथे, मोर लड़का जतना हो सके पढ़ ले लिख ले, आगे चल के नाम रोशन करे। लेकिन माँ, तैं तो मोला पढ़े जाए बर मना करत हस, तैं मोला पढ़े जाए बर मना का करत हस माँ? तैं तो मोर भविष्य, मोर जिंदगी सब बर्बाद कर देना चाहत हस माँ। शायद तोला पढ़ाई के महत्व मालूम नहीं हे माँ, आज पढ़ाई के कितना बड़े महत्व हे माँ। बाबूजी मोला बहुत पढ़ाना लिखाना चाहत हे, मैं भी बहुत पढ़ना लिखना चाहत हूँ माँ। मैं पढ़ लिख के कुछ बनना चाहत हूँ माँ। हो सकथे माँ, पढ़े के बाद यदि मोर किस्मत में होही तो मोला एक छोटे से भी यदि नौकरी मिल गे ना माँ, तो आज हमर गरीबी दूर हो जाही माँ। मत रोक माँ, मोला कॉलेज करे बर नागपुर शहर जान दे माँ, जान दे माँ, जान दे माँ। बेटा वीरेन, मैं तोर माँ समझा लूंगा। तैं नागपुर शहर कब जाबे बेटा? बाबूजी, हाँ। मैं तो कहत रहेंव, आज नागपुर शहर के लिए निकल जातेंव अउ वहाँ जाके दो चार दिन में कॉलेज में एडमिशन हो जातेंव बाबूजी। ले ठीक हे बेटा, तैं आजे नागपुर शहर के लिए निकल जा, अउ वहाँ जाके एक दो दिन में कॉलेज में एडमिशन ले लेबे गा। हाँ बाबूजी। ए बैग में तोर कपड़ा लत्ता, पैसा कौड़ी सबो चीज हे बेटा। हाँ बाबूजी। अब बेटा वीरेन। हाँ बाबूजी। अपन ख्याल रखबे गा। बाबूजी। हाँ। मैं तो अपन ख्याल रखहूँ, लेकिन आप भी अपन ख्याल जरूर रखना बाबूजी। हाँ बेटा। बेटा वीरेन। हाँ माँ। तैं पढ़े लिखे बर तैं नागपुर शहर जात हस बेटा। हाँ माँ। तैं अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में तैं जाबे गा। माँ, मैं इतना छोटे से बच्चा थोड़ी ना हूँ माँ, मैं तो अभी इतना बड़े हो चुके हूँ ना माँ, मोला अपन रास्ता भले भांति मालूम हे माँ। तैं फिकर मत कर माँ, मैं अपन रास्ता में जाहूँ अउ अपन रास्ता में ही आहूँ माँ। हाँ मोर बेटा, तैं जाते भार चिट्ठी लिख के भेज देबे बेटा। हाँ माँ, सबसे पहले तो यही काम करहूँ, जाते ही माँ, अब बाबूजी के लिए एक चिट्ठी जरूर लिखूंगा। यदि हाँ, मोला कोई बात की जरूरत पड़ गे ना माँ, सेठ जी के नंबर मोर पास हे, मैं जरूर फोन लगाहूँ माँ। हाँ बेटा, तैं नागपुर शहर जात हस गा। आज तुंहर मन के बिना घर दुआर मोला सुन्ना सुन्ना लागत रही बेटा। तैं नागपुर शहर ले बहुत जल्दी घर में तैं वापस आ जाबे मोर बेटा। हाँ माँ, तैं तो अइसे बात करत हस माँ, मानो मैं हमेशा के लिए जात हंव। नहीं माँ, मैं तो कुछ दिन के लिए पढ़ाई करे बर जात हंव ना माँ। मोर जइसे पढ़ाई खतम होही, मैं बहुत जल्दी वापस लौट आहूँ माँ। हाँ बेटा, कहाँ चल दे, लौटी आबे बेटा तैं मोला जाते भुलाना चाहत हस। माँ, मोर तो पढ़ाई के कोर्स सिर्फ 4 साल के माँ, मोर 4 साल के कोर्स तोला अइसे लगही कि 4 महीना नहीं, सिर्फ 4 दिन में खतम होगे। थोड़ा से इंतजार कर माँ, मोर जइसे पढ़ाई के कोर्स खतम होही, मैं वहाँ बाहर प्रांत में रुक के कइसे करहूँ माँ? मैं अपन प्रांत छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ के मोर जन्मभूमि गाँव में आके माँ अउ बाबूजी के सेवा में लग जाहूँ। तैं फिकर मत कर माँ, मैं बहुत जल्दी वापस लौट आहूँ माँ। हाँ, मोर बेटा। ले चुप हो, वीरेन के माँ। वीरेन के बाबू। हाँ। आज तोरो झन बेटा मन घर दुआर ला छोड़ के चल दिस सियान। हाँ वो। आज बेटा मन के बिना घर दुआर हमला सुन्ना सुन्ना लागत हवे वीरेन के बाबू। हाँ वो। पर कथे सियान हा। हाँ। खेती अपन सेती कथे। हाँ। घर के खेत में जाके 1 घंटा काम कर देबे। हाँ। ते बहुत हो जाथे वीरेन के बाबू। हाँ वो। चल खेत डहर जाबो। हाँ। अउ 1 घंटा काम करके आ जाबो सियान। ले चल वो। ये बचपन अपन घटिए चलिया, बरसों पुराना सदियों पुराना, ले जा संदेश, ले जा तो संदेश, हम परदेसी हो, छोटा अपना देश, हम परदेसी हो, हम चले परदेस, हम परदेसी हो, छोटा अपना देश, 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 हम परदेसी हो। मम्मा, हे मम्मा। आवत हंव गा, कोन हरस जी? अरे, पाँव परत हंव जी भांचा। खुशी रह मम्मा। अबे तैं का हाल बना रखे हस गा? अउ आज तैं रोवत ललात आत हस। अइसे का होगे जी? मम्मा। हाँ भांचा। मोला बाबूजी घर ले निकाल दे हे मम्मा। तोला तोर बाबूजी घर ले निकाल दिस? हाँ मम्मा। अइसे का बात में तोला तोर बाबूजी घर ले निकाल दिस गा? मम्मा। हाँ? मोला कइसे त पढ़े लिखे के इच्छा नइ हे मम्मा। वाह भांचा। नइ पढ़ों केहेंव। हाँ? तो बाबूजी भड़क के मोला घर से निकाल दिस मम्मा। वाह भांचा, बनेच बात ल किहिस गा। अपन के औलाद बर अपन के माँ बाप अच्छा ल चाहथे भांचा। चाहथे मोर औलाद पढ़ ले अउ लिख ले अउ कोई काबिल इंसान बन जाए कहिके। अउ कोई छोटे से बात में रिसा के आ गेस गा। अभी तो तोर बचपना उमर हे भांचा, अब ये बचपना उमर में नी पढ़बे त कते दिन पढ़बे गा? अच्छा चल, अइसे तो मोर कर आ गे हस, अच्छा मोर कर रह के पढ़ ले। नहीं बाबा। हाँ भांचा। मैं तो कहाँ जाहूँ, कहाँ दर दर के ठोकर खाहूँ। हाँ भांचा। अइसे कहिके मैं आपे पास आए हँव ममा। वाह भांचा। मोला कुछ काम धंधा नइ होते। हाँ। दू वक्त के रोटी अउ रहे बर छइहां दे तो बड़ा अच्छा रहिस ममा। वाह भांचा। ते काम धंधा अउ दो वक्त के रोटी कथस गा। ये छत्तीसगढ़ में हम भांचा ला भगवान के रूप मानथन, अउ ते काम धंधा कथस। मोर कर रख के मोर भांचा ले मैं काम करवाहूँ, ये बस्ती के काकरो मुँह में नी समाहूँ गा। मैं तो ये कहत रहेंव मोर कर आ गे हस जी, मोर कर रह के पढ़ ले। नहीं ममा। हाँ भांचा। मोला कइसे तो पढ़े लिखे के इच्छा नइ हे ममा। हाँ। मैं नइ पढ़ों ममा। अब देख ते नइच पढ़ों, नइच पढ़ों कथस गा। अच्छा चल, अइसे मोर पास बहुत सारा व्यवसाय हे। ट्रैक्टर, हार्वेस्टर, कृषि केंद्र, अउ ये सब चीज के रहते ना भांचा, मैं पशुपालन ला बड़ा महत्व देथों गा। अब मैं तोला काम तो नइ कहंव, लेकिन तोर से जइसे भी बन पड़ही, ते सहयोग करबे भांचा। अब कब के निकले हस, खाना खा हस कि नी खा हस, अउ नहा हस कि नी नहा हस। अच्छा चल नहा खा ले, फिर सुबेरे बात करबो। अउ एक बात अउ हे गा, ये घर ले तोला कभी भी जाए के मन करही, मोला एक बार बता देबे, मैं तोला हंसी खुशी विदा कर दूहूं। ले चल, सुबेरे बात करबो। ओहो, अरे यार, कइसे मोर सहेली मन मोला छोड़ के कॉलेज चल दिस? अउ टाइम भी देखथों, टाइम भी ज्यादा हो गे। लगथे आज मोला अकेले ही कॉलेज जाय ल पड़ही। चल ठीक हे, आज मैं हा अकेले ही कॉलेज चलथों। सोचेंगे तुम्हें अरे रेखा। अरे वीरेंद्र। बिल्कुल अकेली? हाँ। कहाँ तोर सहेली? मोर सहेली मन तो छोड़ के कॉलेज चल दिस। तोर सहेली तोला छोड़ दिस? हाँ। मोला भी लगथे कि मोर दोस्त मोला छोड़ दिस। ते भी अकेली, मैं भी अकेला, फिर एक साथ कॉलेज निकल जथन रेखा। ठीक हे जी। रेखा, कॉलेज जाए बर तो जाबो जरूर, लेकिन मैं तोला कुछ बात कहना चाहत रहेंव रेखा। अरे, का बात हे? बता ना। रेखा, मैं तोला का बात बोलों, बात ला मैं कहाँ से चालू करों, मोला तो कोई समझ नइ आत हे। लेकिन हाँ, सच बात तो ये हरे रेखा, जब ले तोला देखे हंव ना, न तो मोला भूख लगे, न तो मोला प्यास लगे, न तो मोर आँखी में नींद आए, न मोला एक मिनट चैन मिले। पता नहीं मोला का हो गे हे, अइसे लगथे कि मोला तोर साथ प्यार हो गे हे रेखा। का? बीरेन, ते का बोलत हस? प्यार? अउ मोर से? सुनत हस बीरेन, प्यार कोई बच्चों का खेल नोहे बीरेन, कि जब चाहे खेले अउ जब चाहे छोड़ दे। रेखा, का तोला मोर ऊपर विश्वास नहीं हे? ओहो जी, ते विश्वास के बात करथस। सुनत हस बीरेन, अजी विश्वास तोला रिहिसे लोरी ला अपन चंदा ऊपर, काबर प्यार मिलिस नहीं ना? रेखा, शायद लोरी के चंदा कहानी तोला मालूम नहीं हे, लेकिन हाँ मैं सच बोलत हंव रेखा, तोर बिगर जिंदा नहीं रह सकों, नहीं रह सकों, नहीं रह सकों रेखा। बस बीरेन, बस। ठीक हे रेखा, मोला तोर जवाब मिल गे। मैं तो अभी तक जियत रहेंव सिर्फ तोला पाए के खातिर, लेकिन तोला मोर प्यार मंजूर नहीं हे, तो मैं भी दुनिया में जी के का करहूँ? मैं भी जहर के पुड़िया ले लेथंव अउ तोर नाम लेके आसानी से खा के मर जाहूँ। कोनो मया मा अलहन हरे दीवाना झन कर जाए ना। कोनो महुरी पी के हरे दीवाना झन कर जाए ना।